4 दँ पुनाः न्यादँय् छकः हनीगु यलया इतिल्हने सम्यक महादान पर्वय् सहभागी जुइगु लागि द्यःतय्त ब्वनेगु ज्या जूगु दु। सोमबार हिरण्यवर्ण महाविहारया 10 पारमिता आजु व 20 पारमिता आजुपिं नाप ग्वसाःखलः सकलें कां बाजं, नाय्खिं बाजं थानाः सम्यक महादानया ब्वना ब्यवनेगु ज्या जूगु खः। अमूल संस्कारित सम्यकं संघ कोषे प्रविशन्तु। दानपति पाल थकालि इमाडोलया श्री शाक्य भिक्षु सर्वज्ञ मान। थथे ब्वनेगु झ्वलय् वा, जाकि, धिबा छायाः निमन्त्रणा पौ ब्वनाः न्यंकाः द्यःखलःतय्त ब्वनापौ लःल्हाःगु खः। यसले सम्यक महादान भन्छ। यो भनेको अब हामीले यो चाहिँ निमन्त्रणा गर्न आएको। बालबालमा आएर एउटा निमन्त्रणा। पाला गन वन पाला? यलया 18गू बहाःबहिली द्यः ब्वने धुंकाः नागबाःया नागराजायात ब्वंगु खःसा दकलय् लिपा इलाननिया दिगि च्वंम्ह द्यःयात निमन्त्रणा ब्यूगु खः। थौं चाहिँ झी आः थ्व सम्यक महापर्वय् झिंनिसः झीसं चाहिँ प्यन्हु न्ह्यः फुक्क वसुन्धरा, आर्यावलोकितेश्वर, बोधिसत्व, आदिसंकेश्वर, तारा, शाक्यमुनि, सम्पूर्ण देवदेवीपिं थौं चाहिँ जिमिसं चाहिँ प्यन्हु न्ह्यः वसपोलपिन्त चाहिँ निमन्त्रणा जिमिसं चाहिँ ब्यूनेमाः। व निमन्त्रणा ब्यूने झ्वलय् थौं चाहिँ सुथय् जिमि चाहिँ थन चाहिँ कार्यक्रम चाहिँ जिमि चाहिँ आः थ्व पुजा चाहिँ दक्व देवतापिं आह्वान चाहिँ जिमि चाहिँ थन चाहिँ स्वनेमाः। हिचिं स्वने धकाः धाइ उकियात। फुक्क देवतापिं चाहिँ साधना यानाः चाहिँ थन जिमि थन चाहिँ पुजा कुथि चाहिँ जिमि देवता चाहिँ आह्वान चाहिँ स्वने धुन धायेव, अले चाहिँ फुक्क 18गू बहालय् वनाः चाहिँ सकल चाहिँ देवदेवतापिं चाहिँ जिमिसं चाहिँ निमन्त्रणा कार्ड वनाः ब्यू वनाः जिमिसं चाहिँ निमन्त्रणा पौ ब्वनाः तिकाः वसपोलपिन्त पुजा यानाः अर्घ यानाः फुक्क चाहिँ पिण्डपात्र छाय्‌पाः यानाः चाहिँ थनिं प्यन्हु चाहिँ न्ह्यथेक बिज्याइ कंस स्वने न्ह्यः धायेमाल का। कंस चाहिँ जिमिसं चाहिँ आः थ्व द्यःपिं बिज्याइ प्यन्हु चाहिँ झी सम्यक हे जुल। अथे कारणं चाहिँ कंस चाहिँ न्ह्यथेक बिज्यायेमाः धकाः चाहिँ जिमिसं चाहिँ ब्यू वनाः थ्व चाहिँ जिमिसं चाहिँ सकलें 10 पारमिता आजुपिं, 20 पारमिता आजुपिं, प्यताजुपिं, चिठ्यात। यलया इतिल्हने सम्यक महादान पर्व फागुन 30 व चैत 1 गते जुइत्यंगु दु।